राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के एलके साहू ब्लॉग म। तो संगवारी हो, अभी हमन जात हन काम म, अउ मास्क भुला गे संगवारी हो, जात हन। अउ आज संडे हरे, त कुछ कुछ काम बचे हे, तेन मन ला निपटाना हे। अउ कल के पूरा भपसा मन देखत कि पूरा भर गे हवय, सामने म दे कटिस हवय, त पूरा पानी उनी दरपई चलत हवय। मास्क भुला गे रहे संगवारी हो मैं ह। तो अभी मैं ह निकलत हन हमन काम म, पता नहीं काम थोड़ा से हे या ज़्यादा हे, पता नहीं हे। उमन बात करे हे भाई मन ह। सुबह सुबह ले अच्छा नींद परे रहिस हे संगवारी हो, बिकट ठंडा लगिस हवय, ठंडा बढ़ गे हवय। अउ आप मन कोती मौसम कइसे हे? मोर कोती तो मौसम एकदम पानी गिर जइसे हवय। एकर सेती किसान मन ह एकदम। संगवारी हो, दूसरा काम म हमन आ गे हन, देख सकत हो ये दे, ये वाला म, वो वाला तो 50 कट्टी रहिस हवय, तो जमाना रहिस हे, जमा दे। अउ तारा टोरे चलत हे, देखत हे। नहीं टोर सकत, त चोर नहीं बन सकत हे हाल म, बेकार हे। देख रे, खुलेआम तारा टोरत हे का? नहीं बन सकत हे हाल म, चोर नहीं बन सकत हे, बेकार हे। ओला मत मार गा, कुछ कहीं धर ले। देखा ये पूरा, ये माल गुजार के भैया देखा। लान कुछ रे। माल गुजार, कुछ बोलना चाहत हे? कुछ नहीं बोलना चाहो कहिथे का? नहीं हे संगवारी हो, जितना भी हवय, पूरा हे माल मन आगे, एला गांजना हवय एक तीरा। हाँ भैया, एक के बार में टूटही, एक के बार में। छीनी उनी होही त नहीं के टोर दे। वो छीनी में अच्छा निकल। हाँ, पट ले मार दे, कुछ खतम। चलो, चलो, जवान हो, काम करो, काम, काम। ये तौलाए नहीं, तौला गे गा। हाँ, तौला गे खातिर, कहे बड़ाए वाला बात नहीं। इतना ठंडा लगत हे संगवारी हो, पूरा दिन भर ना अइसने हवा करत हे एकदम सरसर सरसर, अउ दिन भर पूरा एला घाम वाम कुछ नहीं हे संगवारी हो, इतना ठंडा करत हवय। स्वेटर पहिने बर जात हव घर, एती बर घूमे ला आए रहे हव, ते मंदिर में बैठे रहे हव, अब घर जात हव, काबर कि इतना ठंडा लगत हे ना कि दिमाग खराब हो गया, एकदम हाथ ह ठंडा ठंडा हो गया हवय। अब बढ़िया लगिस संगवारी हो, ठंडा ज्यादा लगत रहिस हवय बहुत। देखत हस, बाल वाल पूरे बिखर गया, हवा चलत सरसर सरसर दे, ऐसे कर तो बाल चलत, हवा चलत हे एकदम सरसर सरसर संगवारी हो, मजा। इतना ठंडा लगत हे ना कि का बताऊं मैं, पता नहीं कैसे लगत हे। आज तो संडे संगवारी, सोसाइटी बंद हे, देख सकते हो। यही मेर घूमे बर आए हूँ दोस्त यार मन संग, बाजार जाहूँ कहिके तो उहू मन नहीं हवय, तो बाजार जाना तो कैंसिल होगे। अउ मोर जो पल्सर हे ओला पापा ले गे हे, एकर सेती कैंसिल होगे हवय। तो अभी फिलहाल इसने घूमत हवं। अउ काम म भी जाना रहिस संगवारी हो, बहुत कन, बहुत टाइम होगे काम म भी, आज शायद जा सकत हन, बताइस नहीं हे कतका टाइम जाना हे तेन ला। शाम के बोले रहिस हवय, बहुत टाइम होगे, अउ अतका टाइम म जाबो, दूसर गांव जाना हवय, तो आज जात ले रात हो जही, अउ रात कन हमन ला पैदल जाना रहिथे, काखर पास गाड़ी नहीं हे, एक आध झन के पास गाड़ी हे, सब झन तो जा नहीं सकन, छह आदमी, तो आज के कैंसिल होगे, तो कल जा सकथन, जा सकथन नहीं, कल जाने छे काम म सुबह से, कल बहुत काम के लोडिंग रही।